बाप असतो म्हणून लेक, झोपती खुशाल लेक, झोपती खुशाल। सेवालाल भगवान की जय। जगदंबा देवी की जय। तपस्वी डॉक्टर रामराव महाराज की जय। हा, करंताणी काई केर प्यारे भाईयो। अबे लगू खूप काही भजन्या बोल लिदे बापू विषयी। हा। पण जत्रा काही बापेर वर्णन करी होतम, वत्रा कमीच। वत्रा कमीच छ। हा। कारण आपणे जन्मेन लानताणी दुनिया वतायवाळ याडी बाप छ। छ, छ, छ। वत जर न रेते तर आपण कत्ती आवाळते? कते ना आवाळते आता? देवई लाईनी, कोई लाईनी। कोई लाईनी। जना याडी बाप कष्ट करच, हावल। जना पुत्र रत्न, कन्या रत्न प्राप्त वच। वच, वच। देवेरो एम काई छेई, कचो तम देव छ, देव छ। कधी छेनी। देवडेर छ, हा। हम छेई कानी। हा। पण वसो आपणेन देव छ, वसो वागणू लागच। हाव नी। ई बापू जसो वागन चलेगो, वसो। वसो भजन्या वागरेच काई का भाऊ ये? कोनी वागरे। कुण काई बोलरोच? येरो मेळ छेनी। कशेन देवेन धुंडरेचो? बापूर चरित्र गाव केरेच लोकन तम दुसरोच बोलरेचो। हाव। करंताणी काई केर छ? हाव। चालो। हा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा, माता पितारी भाया कीदो रे सेवा, करताणी गावा ओरी कतानी रे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। माता पितारी भाया कीदो रे सेवा। करताणी गावा ओरी। 11 वर्षेरी जना येती ती उमर। बोल, बोल। 11 वर्षेरी जना येती ती उमर। वा, वा। काई दामळेती छोडले गो डोर नीरा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। माता पितारी भाया कीदो रे सेवा। करताणी गावा ओरी। 11,755। काई जंगले मा चरायो ढोर नीरे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी भाया कीदो रे सेवा। करताणी गावा ओरी। हो, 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 हो। करंताणी काई केर छ? वा, वा, वा। सेवा भायात जर न गोरुमाई जन्मेन आतो, आतो रे। तो गोरून कुरेर छ जको उपा कोनी कळतो। कोनी कळतो। कारण हाव नी। सेवा भाया आहे केनताणी, हा। आपणेन हाई स्टेज कळोच, हाई नंगारा करेच, थाळी करीच, कळीच, कळीच। आणि माईक कळोच। वा। नी तो गोरमाटी कत रेतो, हा। काई खातो, हा। आणि कु वागतो वरो पतोच न रेतो। कोनी रेतो। कुळशे कुळशे पंतेम चले जातो। हा, करंताणी सेवा भायारो वर्णन करणू गरजेरो छ। हा, हा। करंताणी काई केर छ? हा। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी भाया कीदो रे सेवा। करताणी गावा ओरी। ए जंगले मा भाया घोरायो नगारा। वा भाई वा, वा ओ बोला। हा। काई देवीन भोग लगायो नी रे। सेवा भाया रे भीमा धर्मणी रो छोरा। याडी बापेरी कीदो रे सेवा। करताणी गावा ओरी। हो, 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 हो। करंताणी, वा। आपणो बापुरो छोरा ज्ञानदेव भिया राठोड आणि बबन भिया इंदूर दोई भाई समुती 101 रुपयाचं धन्यवाद। करंताणी सेवा भायान वर्णन करंताणी, हा। अब चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। तू जोई कमायो जेना। वा, वा, वा। दुसरोच खाये रे। बोल, बोल। अरे तुझोई कमायो जेन, हा, दुसरोच खाये रे। वा। खाली हात आयो भिया, खाली हात जाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जाये रे। ए तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए घर केरो मारो, घड़ी केरो मारो, कोई छेई तारो हात झूठो पसारो, कोई छेई तारो हात झूठो पसारो। कोई छेई तारो हात झूठो पसारो। एक गणसे छोडताणी जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ए भाई केरो मार, भेन केरो मार, ए भाई केरो मार, भेन केरो मार, कोई छेई तारो सारी झूठो पसार। कोई छेनी तारो सारी झूठो पसार। कोई छेनी तारो सारी झूठो पसार। से आतच छोडताणी जाणो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। तुझोई कमायो जेना, दुसरोच खाये रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। खाली हात आयो भिया, खाली हात जायो रे। ओ, करंताणी हमारो भेनोई कैलाश तारू राठोड इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद सर। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। गुलाब सीताराम चव्हाण इंदूर सामती सुद्धा 11 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। लगे देख, चालेल। राघू पिंजरेम बेटोच साई। राघू पिंजरेम बेटोच साई। झुला झुलरोच भारेन माई हो, झुला झुलरोच भारेन माई, झुला झुलरोच भारेन माई। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारेन माई हो। झुला झुलरोच भारेन माई। रात दन वो श्वासे ऊपर, 32,000 ठोसे ठोका पड। वा, वा। डर लागच वे जाय काई। झुला झुलरोच भारेन माई, झुला झुलरोच भारेन माई। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारेन माई हो, झुला झुलरोच भारेन माई। ओ, करंताणी उत्तम जाधव, हमारो मामा इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। विलास भाऊ राठोड, सरपंच थाळीवादक गजानन जाधव 100 रुपये, ब्रह्मदेव राठोड भजनी मंडळ 51 रुपये, संजय रंगराव राठोड 51 रुपये, राजू जाधव जमाई उमरदरी 51 रुपये। पिसा कच। छ, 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 छ। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच बारन माई, ओ झुला झुलरोच बारन माई। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच बारन माई हो, झुला झुलरोच बारन माई। हो, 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 हो। वा, वा। करंताणी काई केर छ? वा। राघू पिंजरेम बेटोच साई, झुला झुलरोच भारन माई। करंताणी ये मनक्यारो भरोसो छेई चा। छेनी, छेनी। मनक्या पकेरू नाही कना वडनताणी चले जाय। ये जीवडारो गॅरंटी छेनी। गॅरंटी छेई। करंताणी केर छ। हा। मनक्या जलमेन आणू। वा, वा, वा। मनक्या जलमेन आणू रे, कीर्ती करन उर जाणो, कीर्ती करन उर जाणो। मनक्या जलमेन आणू, कीर्ती करन मर जाणो रे। कीर्ती करन मर जाणो। मनक्या जलमेन आणू रे, कीर्ती करन उर जाणो, कीर्ती करन उर जाणो। करंताणी केर छ मनक्या जलमेन आणू। हाव। आणू कसो? रामराव भाया सरीको, सेवा भाया सरीको, जेता भाया सरीको। वा। उंदुर नाही जगेम कीर्ती केरे जाणू। हा। ये आपणे बापू सरीको। वा। कारण ऊ बापू जर न जलमेन आये तो, हा, तो याती दिंडी आती काई? कोनी आती। आपणे तो काई वच को आपणो, पण ये बापूर तेरवी परे यात्री दिंडी आईच। करंताणी काई केर छ? दिंडी तो आव जाती, पण तू मंडप लेन आता आतो काई? हा, म तो आतो कोनी। करंताणी केर छ। हा। जगेरे माई रे आचे वागणू। ए मरेर बाद लोग नाम काढणू। जगेरे माई रे आचे वागणू। मरेर बाद लोग नाम काढणू। मनक्या जलमेन आणू। कीर्ती कमाणो, काई तरी रे कीर्ती कमाणो। देख रे जीवन वो राम रायारो, जगेरे माई बापू नाम कमारो। देख रे जीवन वो राम रायारो, गोरूरे माई ऊ तो नाम कमारो। वोरे नाई नाम कमाणू, कीर्ती करन मर जाणू रे। मनक्या जलमेन काई तरी कीर्ती कमाणू, काई तरी रे कीर्ती कमाणू। हो, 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 हो। करंताणी, वा, एक कवी एक गाना लख मेलोच। वा। करंताणी केर छ। हा। उरामधी माया ज्याच्या वा। काळ्या मेघावानी। वा। उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी। हो। दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी। जिजू जिजू संसाराचा वा। गाडा हाकला र। जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला र। घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। जिजू जिजू संसाराचा वा। वा। गाडा कलार। हा। जिजू जिजू संसाराचा गाडा कलार, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, समजाया बाप र। करंताणी केर छ भियाव। वाव। बाप असो छ। हावनी। छेवेन याडी, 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 याडी करच पण बाप। हाव। बाप जे रच, उ धकाळेनी। हा, हा। कारण बापेन समजन लेणु करंताणी, हा। कवी केमेलोच। करंताणी अतरा बोलतो हुयो। एक नंबर, मार दी शब्द म समाप्त करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।